सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गोपालगंज में मुख्यमंत्री नीतीश कुमार फिन से दोहरौलन, दू बेर एने से ओने चल गेली हल, अब हमनी साथे ही विकास करब। विपक्षी नेता तेजस्वी यादव आज से करतन कार्यकर्ता दर्शन सह संवाद कार्यक्रम। भाजपा दिल्ली विधानसभा लेल 29 उम्मीदवार के सूची कैलक जारी। निरंजन अखाड़ा के संत के कुंभ में शाही प्रवेश हो गेलक। किरण रिजिजू प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के देल चादर अजमेर में चढ़ौलन। अगिला पंचायत चुनाव में आरक्षण में होयत बदलाव। कैमूर के नदी गेहूं अन्ना के गाद के कैल गेल सफाई। ई बिहार के पहला नदी है जेकर गाद के सफाई कैल गेल है। मारे ठंडा के विमान और रेल सेवा पर पड़ रहा है असर। छत्तीसगढ़ में पत्रकार मुकेश चंद्राकर के हत्या कर देवल गेल। बेऊर जेल पटना के अधीक्षक के पटना, मोतिहारी, रक्सौल समेत 8 ठिकाना पर कैल गेल छापेमारी। न रहलन परमाणु कार्यक्रम के वास्तुकार राजा गोपाल चिदम्बरम। अमेरिका में 6 गो भारतवासी नेता लेलन शपथ। चीन के एगो बाजार में आग लगे से 8 आदमी के है मौत के खबर। इजराइल गाजा पर कर रहल है लश्करिये हमला। अंतरिक्ष में बीज अंकुरित करावे में मिलल कामयाबी। शपथ ग्रहण से पहले ट्रंप पर संकट के बदरी मंडरा रहल है। 30 बच्छर के हो गेल टेकारी अनुमंडल उत्सव कल मनावल गेल। डोभी के पीड़ासीन करमा स्थित ईंटा भट्ठा के मुंशी रामवृक्ष यादव के मूड़ी काट के हत्या कर देवल गेल। शहर से लेके गांव तक मारे जाड़ा के अलाव के व्यवस्था करल जा रहा है प्रशासन द्वारा। अब रेल के बोगी में कुंभ मेला के झलक साफ लौके लगल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 541 के आयोजन कैल गेल, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन डॉक्टर राकेश कुमार सिन्हा रवि कैल का। आओ अब कुछ खेल के समाचार। 5वां टेस्ट मैच में पंत के आक्रामक 61 रन के बदौलत भी मैच बच न सकल। 5वां टेस्ट भी ऑस्ट्रेलिया भारत के हरा दिलक। कल एक दिन में 15 विकेट गिरल हल, जेकर गावस्कर कैलन हल निंदा। रिकेल्टन के दोहरा शतक से पाकिस्तान के खिलाफ दक्षिण अफ्रीका 6 विकेट पर बनौलक पहाड़ लेखा 546 रन। रोहित शर्मा साफ कैलका कि उ संन्यास न ले रहलन है। विराट कोहली पर भी टीम से बाहरे होवे के डर सता रहा है। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।